त ओकरे सेती पोहा के पार्टी देथस का जी? हाँ यार, पोहा यार। त बना के देबे त खाहूँ भाई, बनवाय मोहित ले कहिथस त का मतलब भाई? जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी मस्त आगे हे, एदे गोविंद गोलू, मतलब अभी सुबेरे सुबेरे आइस हे, अभी अउ सीधा का लेके आहे, पोहा लेके आहे, नाश्ता बनाबो इसी के। तो चलो अब मस्त बनाया जाए पोहा वाला नाश्ता। मैं मस्त एदे सब्जी काटत बैठे रहे अभी मस्त। तो सब्जी कट गए है, मुनगा, भाटा, आलू, मस्त एक नंबर वाले। तो चलो अभी फिलहाल बना लेथन नाश्ता ला फटाफट से, सब्बो झन खाबो। चंदन आथे कि नहीं आथे? चंदन। नहीं। अरे यार, अइसने भाई, एक झन आथे तो एक झन नहीं है। कल रात के चंदन आय रहिस तो गोविंद नहीं आय, तो कतनी में आस रात के? 1 बजे। ये रे। कैसे कहत रहे? नया जॉब लगे भाई, दोस्त के। भाई, अब तो जॉब वाले यार, भाई। 15,000 भाई, 15,000। 15,000 सैलरी भाई। 27,000। ओ, गोविंद गोलू। तो ओकरे सेती पोहा के पार्टी देथस का जी? हाँ यार, पोहा यार। तो बना के देबे त खाहूँ भाई, बनवाय मोहित ले कहिथस त का मतलब भाई? आई? तो सीधम थोड़े मोला वेतन मिले भाई, बहुत कमाए लगा दिया। चलो ठीक है, चलो मस्त बनाथन पोहा वाला नाश्ता ला फटाफट से। तो संगवारी हो, अभी हमर मस्त नाश्ता पानी एक नंबर बन गए है। ये देखो मस्त पोहा एक नंबर। चलो मस्त खा लेथन अब नाश्ता ला फटाफट से। वैसे मैं अभी नहीं खात हूँ, एमन खाथे। ये तो गोविंद तो बैठ गया पहले ही भाई। अभी तो शंकर तको बैठा थे, मैं थोड़ा देर बाद बैठूँ। मोला एकदम अभी नहाना है ना, ओकरे से नहा के खाऊँ मस्त। तो अभी संगवारी हो, मैं मस्त नहा धो के एक नंबर तैयार हो गया मस्त। इधर नाश्ता निकाल के बैठ गए हूँ अभी नाश्ता करे बर। गोविंद तो चले गए कहाँ, किस नहीं पता। तो शंकर ह मांजत हे बर्तन एती अंदर में। चलो अब मस्त बना लेबो, थोड़ा नाश्ता वास्ता करबो, तहन बनाबो सब्जी। नीचे रख, नीचे रख, नीचे रख, नीचे रख। तो मत रख। चलो नाश्ता वास्ता करबो, ओकर बाद बनाबो सब्जी। लो इसे कट के रख गए मस्त, ज़्यादा टाइम नहीं लगना चाहिए मोर हिसाब से। तो अभी संगवारी मैं मस्त नाश्ता पानी करके एक नंबर सब्जी उब्जी बना के ये तो चालू तो कर रहे हूँ। सब्जी तो मस्त चुरत है अपन। चलो मस्त थोड़ी देर बचे सब्जी चुरे बर, ओकर बाद क्लास व्लास तक जाना है। तो शंकर ह नहात हे, मैं मस्त नहा रहे हूँ, ओकर बाद जाबो सब झन मस्त क्लास। तो अभी संगवारी हो मैं मस्त तैयार हो गया हूँ कॉलेज जाए बर, शंकर तको तैयार है। तो चलो मस्त चलथन अब फटाफट से कॉलेज, क्लास व्लास करके। वैसे आज सही टाइम में जाते हैं, 10 मिनट पहले आराम से मस्त पहुँच जाबो एक नंबर। तो अभी संगवारी हो हमन मस्त यूनिवर्सिटी पहुँच गए हन, और वहीं मिल गए किशोर कुमार, और पीछे पूरा हमर ग्रुप है। और ये दे हमर इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़, मस्त वाले। आज एकदम टाइम में है, सब जन एक साथ जाते हैं क्लास। अभी संगवारी हो हमन तो मस्त फटाफट से रूम पहुँच गए हन, ओकर बाद सीधा खाना खाए बर तको बैठ गए। फटाफट से बना देन, चावल बस बना रहे सुबह से मस्त सब्जी सुबेरे के बन गए, चावल बस बने। चलो मस्त खा लेते हैं फटाफट से खाना दे एक नंबर वाला। तो अभी संगवारी हो मैं मस्त खाना पीना खा के एक नंबर उठ गया हूँ और फिर बिस्तर में लेट गया हूँ। और शंकर तको खात हे खाना पीना, एकदम गर्मी है ना, तो बहुत ज़्यादा वाली गर्मी लगत है खतरनाक। चलो अब किया जाए मस्त आराम एक नंबर। तो अभी संगवारी हो मैं मस्त गोविंद गोलू और चंदन के साथ आ गए हूँ मार्केट, मस्त आराम आराम करके इतवारी बाजार तरफ। इसमें घूमे बर दिन भर सुते सुते बोर लगत है, इसलिए आ गए मस्त घूमे बर एक नंबर वाले। तो अभी संगवारी हो मैं आ गए हूँ मस्त फतेह मैदान में एक नंबर। और गोविंद मन गार्डन तरफ जाते हैं, लेकिन मोला रूम जाना है, काबर कि गला ना बहुत जोर से दर्द कर, नहीं पता कैसे हो गया था। आज सोते रहूँ दोपहर के ऊपर हुई शायद। तो चलो मैं चलते मस्त फटाफट से रूम, गोविंद मन जाते थे घूमे बर मस्त, लेकिन मोला मूड तको नहीं करत, तो मैं मस्त रूम जाता हूँ का। तो अभी संगवारी हो मैं मस्त एक नंबर रूम पहुंच गया हूँ। अब चलो मस्त बनाथन फटाफट से खाना ला, काबर कि भूख तो लगते छे, और बन जाही जल्दी, ज़्यादा टाइम नहीं लगही। चलो भाई, पहले चावल ला चढ़ा लेगी, ओकर बाद सब्जी उब्जी काटना है मस्त। तो अभी संगवारी हो मैं मस्त एदे चावल ला चढ़ा रहे हूँ एती गैस में, और एदे लौकी काटे बर बैठ गया हूँ। आज बनाहूँ मस्त लौकी और चना दाल। चलो मस्त फटाफट से काट लेथन लौकी ला भाई। तो अभी संगवारी हो मैं मस्त खाना वाना दे बन गए हे, और एदे सब्जी ल मस्त चढ़ाए हूँ बनाए बर। अभी तो सब्जी ह चुरत हे, और एदे खाना ह मस्त चुर गए हे एक नंबर वाले। तो चलो सब्जी ल तको चुरन देथन फटाफट से। तो फाइनली संगवारी हो मोर सब्जी मस्त एक नंबर चुर गए हे एदे, और गैस वैस तको बंद हो गए, और खाना चुरिच गए हे। अब वेट करना है शंकर के आही त मस्त खाबो खाना, उसी थोड़ा कम भूख लगे, शंकर ही ओकर बाद खाबो तब मस्त चल जी। चलो अब देखथन कितना टाइम आही तेन ला। अइसने घूमे ल गिस दोस्त मन संग, वो हो तो। अभी मैं मस्त खाना खाए बर बैठ गया हूँ, काबर कि शंकर के बहुत देर हो गई इंतजार करत हूँ, लेकिन आते चिन्ह ओकर फोन तको नहीं लगत है ना, तो ओकर सेती बैठना ठीक समझे हूँ। तो एदे मस्त दाल भात अउ एहे का बोलथे लौकी चना दाल के सब्जी। तो मतलब बाजू वाले रूम में रहिथे ना दोस्त, तो ओकर टिफिन में दाल रहिस तो दाल दिस, अउ मोर कर ले सब्जी लेके गिस। ऐसे चलथे, आदान प्रदान चलत रहिथे ओकर। तो अभी संगवारी हो, हमर खाना पीना मस्त एक नंबर हो गए हे। अभी तो शंकर तको आ गए हे मस्त एक नंबर। चलो मैं तो फोन लगा दूँ, लेकिन कुछ खा ले बढ़िया। अब वो खाई अपन। हाय, थक गया हूँ खात खात तो सही में, बहुत खतरनाक वाले। मजा आ गया, इसलिए कि चलो मस्त बने। संगवारी हो, शंकर ह तो मस्त एक नंबर के खाना पर बैठ गए हम। अउ ओकर संग संग महूँ बैठ गए हूँ खाए बर, लेकिन खाना नहीं, बिस्किट। काबर कि खाए के बाद भूख लगत रही, तो मैं बिस्किट खाए बैठ गया हूँ मस्त। एक नंबर। तो अभी संगवारी हो, मस्त दोनों झन के खाना पीना मस्त एक नंबर हो गए। ये दे शंकर तो सुत के मस्त फोन चलाथे, अउ महूँ ह तो मस्त अभी बैठे रहे हूँ। अउ आजकल गर्मी बहुत लगत संगवारी हो, रोज के गरम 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 बढ़त जात हे धीरे धीरे। अउ का बोलथे, दिन भर का करथो समझ से बाहर, कइसे रहिथे तो पता नहीं चले। बस खाना पीना है, खाना बनाना है, खाना है, सोना है, बस अतकेच में दिन निकल जाथे रोज के तो। तो चलो संगवारी हो, अब मैं मस्त अपन एदे वाले कोंटा ल पकड़ के मस्त एडिटिंग चालू करता हूँ फटाफट से एक नंबर वाले। तो अभी संगवारी हो, मोर एडिटिंग वेडिटिंग मस्त एक नंबर हो गए हे, मजा आ गया एडिट करे बर तको, इसने तको। अब आज थोड़े से मूड हैप्पी होइसे, कल के अपेक्षा आज मस्त हैप्पी मूड है। अभी शाम के फिर एकदम नॉर्मल ऐसे वाले मूड रहिसे। चलो मस्त मजा आ गई। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ल हम करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो अभी संगवारी हो, हमन तो मस्त फटाफट से रूम पहुंच गए हैं। ओकर बाद खाना खाए बर तको बैठ गए, फटाफट से बना दिन, चावल बस बना रहे सुबह से। मस्त सब्जी सुबह बन गई, चावल बस बने। चलो।